राम राम सा, जय श्री कृष्णा। तो मैं आज इण अमावस री बात हुणाऊं, तो आप बरत करो तो जरूर हुणजो, और ने पूरी बात ध्यान हुणजो। हमें मैं बात हरू करूं। एक गांव रे मांय एक ब्राह्मण ने बामणी रेवता। तो वे आपरे रेवता, मिंदर री सेवा करता, पूजा करता, ने आपरे धर्म ध्यान वे घणो ही करता। धर्म करता, ध्यान करता, ने उंवारे कई है पेट नी मंडियो, टाबर टूबर नी हिया। टाबर टूबर नी हिया जण वे ब्राह्मण ब्राह्मणी दोई दुखी हेता भाई के रात हूता जण जी पांतो लेता के देखो हेंगों रे घर में टाबर रमता देखो, और आज अपोरे ही टाबर घर में हेतो तो कितो जीव होरो हेतो। तो के वा ब्राह्मणी के इतनी चिंता मती करो, के अपोरे लिखियोड़ा नी है तो आपे कई कर सको के। के भाई टाबर लिखियोड़ा है तो घणा ही वे, वा यूं करन धणी ने दलासो देवे। तो अपोरे लिखियोड़ा ही नी तो आपे किने खनू लेवां। दूजो आपे भगवान नी घणी पूजा करो, मिंदर री सेवा करो, आपे किने हालती कीड़ी ने डकल देवां नी, धर्म पुण्य सब आपे घणो ही करो। अर दिनों के उठतो ही देखो आपे कीड़ी नगरो हींचो, सिड़ियों ने पाणी घालो, और गायों ने हरी पूली देवो। धर्म पुण्य में तो कोई कमी नी है। और न अपोरे लिखियोड़ो नी है, जणो अपोरे टाबर टूबर नी होया। तो हमें आपे किने केवां? तो ही वो तो हमें हेंगों रे देखे जणो उने तो मन में आवे भाई कि मारे टाबर हेता तो केड़ा रमता खेलता देखता। इयां करता करता वो ब्राह्मण एक दिन कई करियो के उठूं घर खोलन निकल गो। के हालो के जीवड़ा के अपोरे तो जीवणे में सार कोनी। घर खोलन हुनी हींव रे मों गयो पर उठे जान बेगो। उठे जान बैठो अन पछे कह्यो के हमें कई करूं, मूं तो इणू फांसी खान मर जाऊं के। के मारे तो के हमें जीवणे में ही धूड़ है, इण जमारे में जीवन कई करनो के फांसी खान मर जाऊं। के कोई टाबर नी, टूबर नी, के ई जी मैं तो इण जमारे में आन दुखी हूँ के जीवणे में सार कोनी। वो फांसी खान मरण ढूको जणो अमोस माता आई। अमोस माता आई जको कह्यो, भाई क्यों मरे अकाल मौत? तो के थे कुण हो? के मैं अमोस माता हूँ। तो के अमोस माता, मारे इण जमारे में धूड़ है, इण बिचे तो मरणे में ही भलो है। के क्यों? के क्यों कहूँ, मारे टाबर नी, टूबर नी, कोई मारे मुंडो देखणे ही मारे धके टाबर नी, और किने ही मैं हालती कीड़ी ने डकल देऊं नी, और धर्म पुण्य सब मैं घणो ही करूं, तो हमें मारे तो टाबर ही नी, तो मारे जीवण में केड़ो फायदो? अमोस माता बोली के ब्राह्मण थू मर मती के मरणे में की सार नी है, अकाल मौत नी मरनो, और अकाल मौत मरी तो थारो जीव भटकतो फिरी, और मर मती के थारे टाबर लिखियोड़ा ही नी है तो थाने भगवान कीकर देवे? तो कहे के मारे तो जीवणे में फायदो कोनी, के मैं तो नी जीवूं, के इण बिचे तो मूं मर जाऊं। जण कह्यो, भाई मर मती, के तू उतर जा फांसी माथूं, अन थारे घरे जा, और नमीना होय जण भाई थारे हमें संतान तो लिखियोड़ा कोनी, बेटा थारे लिखियोड़ा है कोनी, दो किन्यावां थने मैं देऊं। अमोस माता कह्यो, थारे नमीना हूँ दो किन्यावां जलमी, ने हमें तू घरे जा। जण वो उठो फांसी माथो नीचे उतर, अमोस माता रे पगों पड़ियो, अन अमोस माता ने हाथ जोड़िया के ए अमोस माता, के आ हमें इदक मासे री काले अमोस है जको मैं आपरे दोई जणा जोड़े हूँ बरत करो, और इदक मासो आई जिती वारी मैं बरत करो, अमोस करो, अन थे मने मारी बांझ भंगा दीजो। वा अमोस माता ने पग पकड़ प्रणाम कर ने वो ब्राह्मण पासो घरे गयो। घरे गयो ने आपरे हुए जणी अमोस माता ने हाथ जोड़े, उठे जणी अमोस माता ने हाथ जोड़े, और हिनोन हंपाड़ करन जावे, आपरे मिंदर में पूजा करे, सेवा करे, पासो आपरे धूनो बेवण ढूको। बरोबर नमीना हिया ने उण ब्राह्मण जी रे दो किन्यावां जलमी। दो किन्यावां जलमी जणा ब्राह्मण राजी हियो, अमोस माता ने हाथ जोड़िया। अर हेंग आपरे पालन पोषण करियो, लाड कोड करिया। तो सा महाराज आपरे दोई सोरियों थोड़ी मोटी होई जण स्कूल मेलण ढूका। अन पढ़ाई लिखाई सोरियों ने, अन पढ़तो पढ़तो सोरियों खासी मोटी होई। खासी मोटी होई जण हमजण ढूकी सोरियों, हमज आई सोरियों में। जण माँ बाप कोई के इदक मासे री अमावस करता। इदक मासे री अमावस करता अन बे पछे आपरे अमावस माता रो बरत अमावस आवती जी तैयारी करता। तो मोटोड़ी बेटी कांई उणमें हमझ आई जको वा ई आपरे माँ बाप रे हाथे हाथे कहे कि मूं ई के पिताजी अमावस रो बरत राखूं। तो के बेटा थारूं दोरो रही? के नी, ओहो के मैं तो राखूं। तो वा मोटोड़ी बेटी तो माँ बाप रे हाथे हाथे अमावस रो बरत राखती, और नैनोड़ी बेटी राखती कोनी। नैनकड़ी बेटी ने वा माँ बहन कहती के थू ई करे के नी, आपी दोई जणियों करो। तो के, हाँ, के मूं तमारे नी करूँ, के थे करो जको ई घणो, के मारूं तमारे भूखो नी रहीजे। वा सा वा नैनकी बहन तो गिनर करती कोनी, करती नी कोई बात, अन वा मोटोड़ी बेटी माँ बाप रे हाथे हाथे अमावस रो बरत करती। इदक मासे री करती न आडे दिन आवती तो ही करती। वा सा यूं करतो करतो थोड़ी वे बेटियों हमें मोटी हुई। मोटी हुई जणो माँ कह्यो भाई के हमें के आपरे बेटियों मोटी होगी तो हमें ब्याव करे जेड़ी होगी। मिनख केवण ढूका के महाराज रे बेटियों मोटी, बेटियों मोटी। तो हमें आपरे बेटियों रो हकरो रिश्ता देख अने ब्याव कर दो। तो सा वा गया महाराज जको वां तो अमावस माता री कृपा, जको झट देने दोई बेटियों रे हगपण होगा, दोई बेटियों रे हकरा हगपण हेगा, ब्याव तय कर दिया महाराज के भाई फलाणा दिन मारे बेटियों रो दोयों रो ही ब्याव है। वा सा हगळे गांव में कह दियो, हेंगों ने बुला दिया। अन महाराज रे दोई बेटियों री जोनो आई हाथों की, हाथों की दोयों ने परणाई, और परणान पोतून दोई बेटियों ने हीको दे दी। तो वा मोटोड़ी बेटी तो आपरे हारे रे मांय वा अमावस माता रो बरत करे न वा नैनकड़ी करे कोनी। तो सा वा यूं करतो करतो हमें मोटोड़ी बहन रे तो उने तो घर में घणो ही कोई बात री कमी नी। अन वा छोटोड़ी तो कदी एकावणो करियो ही कोनी अमावस रो। और उने घर में थोड़ो घर दोरो कहणो करतो, लायो मेलियो करता। जण एक दिन कई वा मोटोड़ी बहन कह्यो, मारी बहन दोरी है, जको गोड़ी बांध ने धान है जको उण बहन रे घरे पोंसावण गी। जण बहन कह्यो के बहन थू मारे कितो पोंसाई, सेवट तो मारे घरे होई जण होई, के थू हमें लाई जको तो 4 दिन पार हो जाई। तो के भाई कांई करूं, के मारो जीव है जको दुख पावे न थू है जको कोई अमावस माता रो बरत करे नी, कोई धर्म पुण्य करे नी, तो मैं कांई कर सकूं? तो के आ बात है? के हाँ। तो के जण वा के हमें अमावस आई जण मूं ई अमावस रो बरत करूं? के हाँ, अमावस रो बरत करजे, और लगू नी करे तो इदक मासे री अमावस आवे जण थू लगू करजे, जको थारी है घर में हावळ हो जाई। तो वा ई बहन निंग राखी जको अमावस आई इदक मासे री, तो वा ई आपरे बरत राखियो, और आ तू यो जड़ो धर्म पुण्य करियो, दान करियो, ने उणे घर में हेंग हावळ हियो। तो सा उण दोई बहनों ने तूटी जेड़ी सकल ने तूटजो, अने रूठा जेड़ा किने मती रूठजो। और आप कोई मारो वीडियो पहली बार देखता हो तो मारे चैनल में जरूर जुड़जो। धन्यवाद।